नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के नया लाइव वीडियो में आप मन के स्वागत है संगवारी हो। जल्दी जल्दी आवा, लाइव में जुड़ा अउ कमेंट करो। का हो गए ए दिवांशी? दे दे, वो फाड़ दे। कमेंट करो भाई। हेलो नीतीश भाई, हेलो, स्वागत है लाइव में। और बता, सब बढ़िया? क्या कर रही हो? मैं हा खाना बनात हूँ भाई, अभी सब्जी बनात हूँ। और बता, तैं बढ़िया नीतीश भाई? लाइव ला लाइक कर ले नीतीश भाई। हाँ, पहले नहीं बता रही थी। प्लीज, प्लीज, थोड़ा टाइम बना बना के खवाता, मोला काय बनी जगह रे तो। बोलो दीदी, तैं का करत हस भाई? रुक ना, बनात हूँ, बना दूंगी। अउ बता नीतीश भाई, का करत हस? अरे हे ना, मैं जब हवय बोलत हूँ तो। हाँ, सुन। हाँ, ही, अच्छा, इसे बैठे है। आग ताप रहा हूँ, रहा है। अच्छा, आगी तापत हस। ठंडी कतेक हे भाई? हेलो कश्यप भाई, स्वागत है लाइव मा। अउ बता, का करत हस? सब बढ़िया? सब बने बने गा? आज क्या सब्जी बना रहे हो? मैं हाँ, आलू मटर बनात हूँ, आलू मटर और सेमी। अउ बता कश्यप भाई, का करत हस तैं हा? लाइव ला लाइक करो भाई, सब कोई। हाँ तो लग दी, मैं नहीं जाना हूँ। आपकी कृपा से सब अच्छा है। मम्मी प्लीज, मम्मी प्लीज, ये मत तोड़ देना। कमेंट करो भाई, कमेंट, कमेंट, सब कोई कमेंट करो। अम्मी, तेल गरम कर जल्दी, दही में फोड़ दूँ मैं। आलू सेमी है तो, आलू सेमी है तो मटर भाटा भी मटर सेमी, डालना मटर सेमी, था। मटर है और सेमी। सेमी। कल बना रहे हैं सेमी भाटा मटर, लेकिन आज बनात हूँ सेमी आलू मटर। अम्मी, वो हेलो लोकेश भाई, स्वागत है लाइव मा। Hello, hello, hello. अउ बता लोकेश भाई, सब बढ़िया? कैसे हो भाभी? मैं बढ़िया हूँ लोकेश भाई, बता तैं बढ़िया हस? हेलो रोमन भाई, स्वागत हे लाइव मा। जय जोहार भौजी, कैसे हस जी? हमन सब बढ़िया हन जी। अउ बतावा, तुमन सब बढ़िया बढ़िया? मोर खाना खाए के टाइम में लाइव आत हस भाभी। लोकेश भाई, तुमन बिकट जल्दी खाना खात हा भाई। ले खाना खात खात कमेंट करे, फिर खाना खाए के बाद आबे। हेलो अजय भाई, स्वागत हे लाइव मा। ठंडा। थोड़ा पहली या लेट से आए कर। तो तैं 1 घंटा से खाना खाथस का लोकेश भाई, बता? 1 घंटा लाइव रहिथंव मैं 1 घंटा, लेकिन खाना खाए में लगथे सिर्फ 5 मिनट। तो जल्दी खा के आए कर ना भाई तैं हा, ना कश्यप भाई। लाइव ला लाइक करो भाई सब कोई। जा बाहर का दरवाजा बंद करके आ, पहले ओढ़ा के आबे। हाँ, खाना खा भाई अउ कमेंट कर। अब बता कश्यप भाई, लोकेश भाई, यह बता भाई कि वह आदिवासी छोटे भाई की भैया देवर की बेटी ने बोला बताते हुए हिसाब में मैसेज, तो का करूं संगवारी? ओहो, हम लोग तो 8 बजे खाना खाते हैं। हमन भी 8 बजे, 9 बजे खाना खाथन भाई, लेकिन लोकेश भाई मन बहुत जल्दी खाना खा लेथे। लोकेश भाई, हमन भी लेट से खाना खाथन। मम्मी, लेना धुलैया करना, जला दे। जा एला बाहर में रख के आ। आपके तरफ बहुत अच्छा। अच्छा। मोरो बर बना देबे साग जी, साग बर आहूँ जी। हाव, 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 ठीक हे। मैं ह ना तोरो बर साग बना देथंव, जल्दी आबे भाई। मैं क्या सवारी, तेरा देवर चाहा था, तू भाई चाहा था, उसका बताओ, कमेंट करूं कि वह मोर महतारी। का का कहत हस गा? क्या मैं सवारी, तेरा देवर चाहा था, तो भाई चाहा था, उसका बताओ, कमेंट करूं कि वह मेरी महतारी। कमेंट कर ना भाई, कमेंट कर गा, कमेंट कर। मम्मी, बढ़िया, बढ़िया कमेंट कर। का खवाओं? खा ना। सुपर में देखो। अम्मी, चला दो फिर से। दे दो। थोड़ी सी चला। अच्छा, चालू हे गैस, समझ गे। थोड़ा देर बाद आहूँ। हाँ भाई, ठीक हे, ठीक हे। कमेंट करो भाई, सब कोई लाइव वीडियो लाइक कर लिहा, और नया हो मन ह चैनल ला सब्सक्राइब करो और कमेंट। लाइव को लाइक करो और कमेंट करो। आप में अपने बताओ, छत्तीसगढ़िया हम हो तो छत्तीसगढ़ से बाहर हैं, बताओ। आप छत्तीसगढ़िया रहो ना, तब हम प्रेम से बात कर, बोलने पर गंदा बात करो आप मन से हमको। मैं छत्तीसगढ़िया हरव गा, बढ़िया बढ़िया कमेंट करा। छत्तीसगढ़ के ना बने बने कमेंट करथे अउ बढ़िया बढ़िया कमेंट करा। मम्मी, प्लेट निकाल के देना, ये देखो ना गए। करण, हेलो करण भाई, हेलो हेलो, स्वागत है लाइव में। अउ बता करण भाई, सब बढ़िया? हेलो भाभी, मेरे को टाइम हो गया आने में आपकी लाइव में, सॉरी। नहीं नहीं नहीं, सॉरी मत बोल भाई, अभी 10 मिनट होइस हे लाइव चालू करे। लाइव तो लाइक कर ले करण भाई, अउ बता सब बढ़िया? कमेंट करो भाई, कमेंट करो, सब कोई कमेंट करो। आप कहाँ से जी? सोनू उइके। हेलो सोनू भाई, मैं हरे छत्तीसगढ़ बिलासपुर से। अउ बता तैं कहाँ से हस? स्वागत है भाई मोर लाइव में। हेलो रुद्रनाथ भाई, स्वागत है लाइव में। पाँव परत हँव दीदी, खुश रही रुद्र भाई, खुश रही। अउ बता सब बढ़िया रुद्र भाई? बाहर का दरवाजा खुला है, बंद करके आना था। हाँ, तो खुला है, अच्छे से ओधा के आ जा। अरे, अच्छे से तल ना, नहीं तलावत है। लगा के आता हूँ। हेलो सोहेल भाई, स्वागत है ना भाभी जी। कितना का का कमेंट करथा भाई, बढ़िया बढ़िया कमेंट करा। सब खराब चल रहा है मेरे लाइफ में। का होगा भाई? कुछ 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 कुछ। का होगे रुद्रा भाई? कहाँ से हो आप? मैं छत्तीसगढ़ बिलासपुर से हूँ। बताओ तुमन कहाँ से हो? अब इसमें कच्चा कच्चा मत निकाल भी। हाँ, तो हटबे। हेलो सिद्धार्थ भाई, स्वागत है लाइव में। क्या बना रहे हो? मैं हा खाना सब्जी बनात हूँ भाई अभी। अजय कुर्मी के तरफ से, अजय वर्मा की तरफ से आप मन ला गाड़ा गाड़ा जोहार। जय श्री राम, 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 जय माँ भवानी, जय माँ भवानी, जय शीतला देवी। दूल्हा का गाना, बेटी कहाँ या महतारी कहाँ तोला ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़ भाई, स्वागत है मोर लाइव मा। मेरे माँ का तबीयत खराब है, चक्कर आ रहा है, शायद बीपी लो होही भाई, अच्छे से इलाज हुआ करा। मुकुल भाई रायपुर ले, अच्छा रायपुर से हस भाई, बढ़िया है। अउ बता त सब बढ़िया भाई, लाइव वीडियो लाइक कर लेवा भाई सब कोई, अउ नया हो मन ह चैनल ला सब्सक्राइब कर लिहा अउ कमेंट करो। हेलो गौतम भाई, स्वागत है लाइव मा। हाय हेलो। अच्छा भाभी, रिया में बोलत हव, मैं छत्तीसगढ़ी में बोलत हव भाई। बीपी ठीक बता रहा है। अच्छा, बीपी ठीक बताथे, फिर भी चक्कर आथे भाई, डॉक्टर ला दिखा तो फिर। अजय वर्मा बिलासपुर से है ना। गोरेलाल वर्मा आगे का माँ का भी तुला कम आना देवी दुर्गा। अरे कंजर। मोर लइका मन हाथी करत हे भाई, अभी वो पूरा जलत हो दे। दिखा रहा हूँ। अच्छा भाई, काय साग रांधत हस? मैं हा सेमी, आलू और मटर सब्जी बनात हूँ भाई। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? कमेंट करो भाई सब कोई, और लाइव वीडियो लाइक कर लिहा, नया हो मन हा चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। उतना नहीं थे। एक ठन उठाओ ला। कमर दर्द। अरे, पगला, उठाओ ला। हो गे, बस कर अब उतने ही। कम करे ला। पूरा धुआं उड़त हे, पागल हो गे हो तुमन ह। कमेंट करो, कमेंट, कमेंट। ए, ए, हट ना। क्या थे बे? अब इतना बड़े तबे चालू जल जाही। हेलो संतोष भैया, स्वागत हे लाइव मा। आप बता, सब बढ़िया बढ़िया गा? लाइव ला लाइक कर लिहा अउ नया हमन ह चैनल ला सब्सक्राइब कर लिहा अउ कमेंट करो भाई। बस कर, अब हो गे इतना ही। अरे इतना मोर पास है। ज्यादा का करिहा? अउ बतावा, काय करे का, कहाँ से संतोष भैया? सॉरी गा। इस बार मैं बनाऊं। फोन आ गया था मेरे मुंह, इसलिए मैं बात कर रहा था। अच्छा, तभी कमेंट नहीं आत रहिसे भैया। तो करण भाई, मैं भी अभी खाना बना रहा हूँ। भाभी बताओ आप क्या खाना बनाऊँ मैं? आप जो बोलेंगे वही सब्जी बनाऊंगा। अच्छा, ते का सब्जी बनाबे भाई, मोला का पता तोर यहाँ का का सब्जी हे ते ना। अउ मैं बनात हूँ सेमी आलू मटर भाई। हेलो थान सिंह भैया, स्वागत हे लाइव मा। जय जोहार दीदी, जय जोहार, जय छत्तीसगढ़ भैया। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? हो गे बस अब। जावा वो तेल खावा। चल रे, फ्रिज से पानी निकाल। फ्रिज में पानी, दूध चाहेला था, दूध चाहेला था। लाइव वीडियो लाइक कर लिहा भैया अउ कमेंट करा। आप मन कहाँ से हो? मैं छत्तीसगढ़ बिलासपुर से हूँ संतोष भैया। अउ बताते कहाँ से हो आप मन ह, कहाँ से हो? मम्मी, तेरा मोबाइल हुआ। देख, दीदी, देख। मैं दूसरे लाइव में जा रहा हूँ। काबर कश्यप भाई, काबर, काबर, काबर? अच्छा नहीं लगत हे हमर लाइव मा? अच्छा नहीं लगत हे का कश्यप भाई हमर लाइव मा? अउ का सब्जी तुम्हर घर? हमर घर सेमी आलू मटर हरे भैया भाई। जब बहन का आशीर्वाद हो तो भाई को क्या हो सकता है? सब ठीक है दीदी। अच्छा, ठीक रहना ही चाहिए भाई। मैं लाइक कर देना भाभी, देखेंगे। लाइक करो भाई, लाइक करो सब कोई। कश्यप भाई, काबर जात हस तैं? हाँ। दीदी, मोर माँ के लिए ठीक होने के लिए दुआ कर, मोर इतना मदद कर दे। हाँ भाई, ठीक हे, जल्दी ठीक हो जाही भाई, चिंता मत कर। मैं यहाँ बेमेतरा सीजी से। अच्छा, बेमेतरा से हस भैया, बढ़िया हे। अउ बता, त घर में सब बढ़िया बढ़िया संतोष भैया? हमारे घर टमाटर चटनी हरे दीदी। अच्छा, टमाटर चटनी हरे, मस्त हरे भैया, तुमन मस्त सब्जी हे थान सिंह भैया। बिलासपुर में रामनगर से दिया है, जानथा का नेता खुद मालूम नहीं है, कांटा बनाते बताओ। अपने बिलासपुर में मोर बहुत बड़े फैंसी स्टोर जाकर अजय वर्मा के स्टोर में है, वह वहाँ से सामान आते। यही बिलासपुर में है भैया तो स्टोर। सॉरी भाभी, मैं कल लाइव में नहीं आ सकूँगा, मेरे घर में काम है। हाँ भाई, ठीक है, काम है तो कहाँ आ सकबे भाई? मैं भी तो कुछ काम रहिथे तो मैं भी लाइव नहीं आ पाऊँ भाई। डॉक्टर भी दिखा रहा हूँ, डॉक्टर भी दिखा रहा हूँ, फिर भी ठीक नहीं लगत हे भाई। चिंता मत कर, भगवान सब ठीक करही। अच्छा, नापड़ी। हेलो बंसीलाल भाई, स्वागत है लाइव में। हाँ दीदी, छत्तीसगढ़ में कहाँ से हो? बंसीलाल भाई, मैं हर हूँ छत्तीसगढ़ बिलासपुर से। अउ बता भाई, ते कहाँ से हस? स्वागत है भाई मोर लाइव में। मतलब बैगा भी दिखा रहा। अच्छा, हो जाही भाई ठीक, चिंता मत कर ते हैं, भगवान पर विश्वास रख, जल्दी ठीक हो जाही मम्मी। कोई भाई बहन गंदा सवाल नहीं करेगा, कोई गंदा कैमरा नहीं करेगा है। प्यारी बहनों, मेरे प्यारे भाइयों, आपके चरण में कोटि कोटि प्रणाम। गंदा कमेंट नहीं करने का, ठीक है मेरे भाइयों। एकदम सही कहत हे। Thank you Ajay भाई, thank you बोले बर। हेलो राहुल भाई, पहले पढ़ना सीख। हाँ भाई, ठीक है। मैं छत्तीसगढ़ दुर्ग जिला, ग्राम बीजाघाट से हूँ। बढ़िया जगह से हस भैया। अउ बता राहुल भाई, ते ह कतका पढ़े लिखे हस भाई? आप मन का साग बनात हव? मैं हर बनात हव आलू, सेमी और मटर। राहुल भाई, ते कहाँ से हस? मजाक करे हों बहन। अच्छा, मजाक करे हस, तैं मजाक करे हस भाई, लेकिन मोला सही में पढ़े नहीं आवे, काबर के मैं पढ़े लिखे नहीं हों। तेखर ले तोला पूछत हों, तैं कतका पढ़े हस भाई, ऐसे करके। दीदी रोज लाइव नहीं आज का, मैं तो इंतजार करता हूँ पर अपनी नहीं आती हो, आप नहीं आती हो। हाँ भाई, कोई दिन कई ठो काम रहिथे तो मैं लाइव नहीं आ सकूँ, और शायद ना कल से भी मैं शायद लाइव आ पाहूँ, काबर कि 2-4 दिन के लिए ना मैं कहीं और जात हूँ, तो वहाँ नेटवर्क नहीं रहे भाई, जंगल इलाका है, तो शायद आ पाहूँ। देखहूँ, लाइव आए के कोशिश करहूँ, नेटवर्क अगर चल रही अच्छे से ना तो लाइव आहूँ मैं। हाँ, राजनांदगांव से हूँ। अच्छा राहुल भाई, अउ बता राहुल भाई, का काम करथस भाई तेहा? बनाए साग हरे, बने साग हरे। मैं हर बात ला तोर ला शेयर करथों दीदी, मोला मैं, हाँ, दिल से दीदी मानथों। अच्छा, दिल से दीदी मानथस, मैं भी तोला भाई मानथों भाई, ऐसे बात नहीं है। बीकॉम फाइनल हो गे मोर। अच्छा, बढ़िया है भाई, तैं ज्यादा पढ़े लिखे हस भाई, हम कहाँ कम पढ़े लिखे हन भाई, तेखर ले ज्यादा नहीं जानों मैं। क्या बना रही हो दीदी? किरण बहन, मैं खाना सब्जी बनात हूँ। बता किरण बहन, सब बढ़िया? का बता ना। आलू पीस के दे देना। आलू पीस के दा? हाँ। आलू ला उबाले ल पड़थे बेटा। आलू ला उबालबे और सीधा ला उबाल दे, फिर ऐसे उठा नहीं, एमा डाले वाला बोले हँव। हाँ रे, तुमन पागल करके रखे हवा मोला। मैं डाले वाला बोले हँव, डाले वाला। हेलो भाभी, धान का कितना कट्टा हुई? दो, पता नहीं भाई, मोला अच्छे से नहीं पता, मैं नहीं रहे हँव धान के, जब धान के मिसाई होइस त शीतल दीदी रहिस हे, तब वही होय हे, 200 से कम होय हे का भाई, ये साल ज्यादा धान नहीं होइस हे, 200, 250 कितना होइस हे, मोला तो नहीं पता। आ ले आओ ए। मोला अच्छे से नहीं पता भाई, मैं धान मिसाइस हे ना, त आ गई हूँ। जा ना, प्लेट ला ला ना। मोर नामकरण नहीं है भाभी, टाइम वाला शरीफ बोल कर आईडी दे। लइका मन ह ना, अति कचर कचर करथे। चल जाओ, मैं नमक मिर्ची डाल ले हव। हव। नहीं डालना नमक। है बनाई थी करण, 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 सॉरी, सॉरी, करण, किरण भी है भाई, सॉरी, किरण भी है। दे, किरण है तो मैं करण पढ़ लिए हँव तोर नाम ला, सॉरी भाई। दीदी कुछ काम है, बाद में आऊँगा। हाँ भाई, ठीक है। सुमित, कहाँ से हरस? मैं छत्तीसगढ़ बिलासपुर से हूँ भाई। अउ बता सुमित, सुजीत भाई, ते कहाँ से हच? मनीष शंकर, हेलो भाई, मनीष, हेलो, हेलो मनीष भाई, स्वागत है लाइव मा। हरे कृष्णा कथे, काश तैं मोला राखी बांधते। आबे न भाई, राखी म तोला राखी बांधहूँ। हेलो काका, स्वागत है लाइव मा। किरण है सतनामी हर करत हस वो? कका, तैं ह ना बताओ, ज्योति के लाइव म गे रहे का? अगर जाबे ना तो का बोलथे अपन, मोरो मतलब तैं ना अपन डीपी चेंज कर ले गा, अपन डीपी चेंज कर ले अउ नाम चेंज कर ले, ठीक है? ज्योति तोला मत पहचाने, ऐसे जाबे, सरप्राइज देबे ज्योति ला, बताबे मत कि मैं हरव करके। यह साल बीमारी में बहुत कम हुए। हाँ, धान ह बहुत कम होइस हे। संतोष भैया, आप मन का सगा हरो? हमन ह साहू हरन भैया, साहू हरन हमन ह। हेलो, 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 स्वागत है सबके हमर लाइव मा, सब कोई के स्वागत है भाई। हाँ, धान पान के बात ला छोड़ दव जी। काबर गा, काबर कका, काबर गा? मोर नाव नोबिता हे, मोर नाव नोबिता हे। अच्छा कका, तो नोबिता कका, तैं ह ना अपन डीपी और आईडी नाम चेंज कर दे। मैं विराज दुर्ग से हूँ। हाँ विराज भाई, अउ बता विराज भाई, सब बने बने? मैं दुर्ग से हूँ। तोर कोन गांव ससुराल हरय दाई? मनीष भाई, मोर ससुराल ला मत पूछ गा, मैं अपन ससुराल जाहूँ ना तो ब्लॉग वीडियो स्पेशली बनाहूँ, ठीक है? मैं लोरमी क्षेत्र है भाई मोर ससुराल तो। हाँ, गे रहेंव काबर? ज्योति ह इग्नोर एखर ले करत हे भाई, तैं ना अपन डीपी और ना नाम चेंज कर ले, और का चेंज करबे ओला मोला बता देबे, तो मैं ओला बता दूहूँ, वो तो ना सब कमेंट ला पढ़ही। और ना तैं ना मत जाने, मतलब ओमा के कोई मत पहचाने तोला कि तैं कोन हरस, ऐसे करके। ते मानसी, का नाम है वो लड़की के, एक झन के? राम राम। हेलो, हेलो लक्की भैया, हेलो लक्की भाई, स्वागत है लाइव मा। राम राम गा, राम राम, राम राम। अच्छा, हम तो लोधी हरन, हमन ह साहू हरन। संतोष भैया, कहाँ से हो? मैं छत्तीसगढ़ बिलासपुर से हूँ भैया। तोहर डहर साहू लड़की मिलही का? हमर डहर साहू लड़की ले न मिलही त बताबो भाई। डीपी में का होगे हे बता दादी। डीपी में तो डीपी अच्छा नहीं लगत हे, मोला अच्छा नहीं लगत हे। त पहले अपन पहले वाला डीपी मा अउ नाम भी चेंज कर, लेकिन जीत नाम मत रखबे, ठीक? आने नाम रखबे, नोबिता नाम भी झन रखबे, कुछ अच्छा से नाम रखबे। तो डीपी या डीपी मत रखबे। माही नाम हे, माही। अच्छा, माही से बात करथस ना, तेन ह कयो झन ला पसंद नहीं आवत हे, तेखर ले बोलत हँव भाई, तें ना अपन डीपी अउ नाम चेंज कर दे। तो बता, तोर जेठानी कहाँ हे? मोर जेठानी घर म हे। कयो झन ला पसंद नहीं आत हे भाई, तें ओखर से बात करत हस त अच्छा नहीं लगत हे। ज्योति ल ना हे, ज्योति ला कोई प्रॉब्लम नहीं हेवय, लेकिन ना कयो झिन मन ला जलन मरत हे गा तोर से ओमन ह। तेखर ले ना अपन नाम अउ डीपी चेंज कर लेबे, ठीक हे? अउ अच्छा ठीक हे, त मैं बात नहीं करों त। नहीं, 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 बात करबे, बात करबे ओखर से, ओखर से ते बात कर, लेकिन ना बताबे, डीपी चेंज कर देबे अउ बताबे मत कि तैं हरस तेला, ठीक हे? मैं बात करे के चक्कर में मैं ये भुला के सब्जी में का डाले हूँ। ले मैं हा जात हूँ, तुमन बात करो। काबर जात हवस भैया? कतका दिन बाद आए हस लक्की भाई, अउ जात हस? या लाइव में नइ जाऊँ ज्योति के। जाए करबे कका, जाए करबे। ओ बोलिस हे मोर लाइव में आए ला मत छोड़ही कहत रहिस हे। शुभम, हेलो शुभम भाई, हेलो, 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 स्वागत है लाइव में। कहाँ से हो आप जी? मैं छत्तीसगढ़ बिलासपुर से हूँ जी। अउ बतावा आप मन कहाँ से हा? क्या सब्जी खाए हो? मैं सब्जी अभी खाए नहीं हूँ, मैं बनात हूँ। मोर से इग्नोर करत रहिस दादी, वो मोला, ओहा ओखर ले इग्नोर करत रहिस हे, वो मोला बता रहिस हे, ओहा कल या परसों बताइस हे मोला कि बोल देबे ना, डीपी चेंज कर दिही अउ नाम चेंज कर दिही, ऐसे करके। बतात हँव ना, कयो झन मन जलन मारत हे तोर से, ऐसे करके। मम्मी, नमक देना। अउ सपोर्ट करत हस ना, तो कयो झिन ला जानथस ना कका कि कयो झिन मन ह जलन मरथे, कोई अच्छे से सपोर्ट करथे, मस्त पूरा लाइव के चलत तक से कमेंट करथे, तो दूसरे कोई मन ह जलन मरथे, वैसी टाइप होथे। हेलो भुवनेश्वर भाई, स्वागत है लाइव में। कैसे हस? मैं बढ़िया हाँ भाई, अब बता तैं कैसे हस? मोर पड़ोसी मन मोरो ले जलथे। ओइसने हे ना, कयो झिन हा जीत भैया से जलत हे, काबर कि जीत भैया हा ना, का बोल, कका हा ज्योति ला सपोर्ट करथे और वो माही से बात करथे तेखर ले। तो तैं चेंज कर देबे ना, प्लीज, अतके कर देबे ना कका। आप बहुत अच्छा जी। अच्छा भाई, मोर वजह से अगर कखरो लाइफ खराब करा, काबर खराब होए दादी? खराब नहीं होथे गा, तैं सपोर्ट करथस त ओमन ला जलन होथे। तो ना, तैं हर ऐसे कुछ नहीं होहे, कोई कुछ नहीं बोले हे, लेकिन ना, का बोलथे यार, तैं ना अपन डीपी और नाम चेंज कर दे और मत बताबे कि तैं हर कका हरस तेला। ले जाना। आलू खत्म, अब नहीं है आलू। हाय योगेंद्र भाई, हाय, हेलो, स्वागत है लाइव में। दीदी, मैं तोर सपोर्ट नहीं कर पात हूँ ना। ले ना भाई, तैं अभी घर कोती ध्यान दे, अच्छे से इलाज हुआ करवा, ठीक है? शुभम भाई, आप बहुत अच्छा हो भाभी जी। Thank you भाई। मोला कोई ब्लॉक कर दे हे दादी, ज्योति भौजी के लाइव में मैं ब्लॉक हूँ। हटा दिए हे, ब्लॉक करे हे ना, ओला ज्योति हटा दिए हे, तो वही ब्लॉक करे हे ना, तेने ह खपत हे भाई। अब वो कौन है, कौन करे हे, तेला तो मैं नहीं जानव, लेकिन ना बतात रहिसे कि ब्लॉक कर दे रहिसे ऐसे करके। वो ऐसे भी तैं ब्लॉक हस भाई ओखर या से, तो तैं ना अपन ये ला आईडी ना चेंज, ये ला चेंज कर दे डीपी ला। ऐसे भी बहुत झन उसने करे तो नहीं दिखा, तो डीपी चेंज करके जाबे, ठीक है? और नाम भी चेंज कर देबे। सूर्यकांत, हेलो सूर्यकांत भाई, स्वागत है लाइव मा। हाय अभिषेक भाई, स्वागत है लाइव मा। अउ बता अभिषेक भाई, सब बढ़िया बढ़िया? पर मैं जान गेंव दादी, मोर से जलने वाले बहुत हे। हव कका, हव, अब जान डरे, तेखरे ले ना कहत हव, हमन ला सपोर्ट के जरूरत हे भाई, खास करके ज्योति ला भी, ओला वॉच टाइम पूरा करना हे। तो कई झन हेवय जो मन ह जलन मरथे कि ओखर वॉच टाइम पूरा मत होय, वो पीछे के पीछे रहय, ऐसे करके तेखर ले ना ते हा बदल लेबे भाई, अउ सपोर्ट करबे प्लीज। हाँ, ज्योति बहन ला सपोर्ट करबे। आपके पति क्या है? वो हा अपन काम में जाथे भाई। कोई तो यूपी वाली सिस्टर से बात करो, किरण बहन से बात करा भाई, मोर यूपी वाली बहनी से। ले ठीक है, नहीं जाओ दादी ओखर लाइव में, अगर मोर वजह से कोई ला तकलीफ होय। नहीं, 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 ज्योति रिक्वेस्ट करे हे कि मोर लाइव में आही करके, मतलब तोर लाइव में आही गा, ओखर लाइव में जाबे तैं हा, लेकिन नाम चेंज कर देबे अपन, और डीपी, ये वाला डीपी झन रखबे। तोला तो प्रॉब्लम नहीं है ना दादी मोर? नहीं भैया, मोला प्रॉब्लम नहीं है। आप क्या काम करते हैं? मैं कुछ काम नहीं करंव शुभम भाई, मैं घर में रहिथंव। दीदी, मैं तोर सपोर्ट करहूँ त मोला कइसे ढंग से काम करे बर पड़ही? मैं नहीं जानव भाई। हेलो राकेश भाई, हेलो, कहाँ से हो? मैं छत्तीसगढ़ बिलासपुर से हूँ। बता भाई, तैं कहाँ से हस? मैं शिक्षित और अच्छे घराने से हूँ दादी। वो तो पता है भाई, ज्योति दी ला पता है, लेकिन ज्योति कुछ नहीं बोलत हे, मैं कुछ नहीं बोलत हूँ कका, लेकिन ना, ओतके काम कर लेबे ना गा, का बोलथे, डीपी चेंज कर लेबे और नाम चेंज कर लेबे। मोर म नहीं गा, मोर म ही आईडी से आबे तैं, हाँ, ठीक है। मोला कोई प्रॉब्लम नहीं है और ज्योति भी ला कोई प्रॉब्लम नहीं है। किरण बहन, जात हस, रुक ना, मत जाना। आप कितना पढ़ाई पढ़े हो? मैं ज़्यादा नहीं पढ़े लिखे हूँ भाई, मैं हा शुभम भैया। लाइव वीडियो लाइक करा भाई, सब कोई नया हो मन हा चैनल ला सब्सक्राइब कर लिहा और कमेंट करो। क्या सब्जी बना रही हो? मैं हर बनात हूँ सेमी, आलू अउ मटर। अउ बतावा, खाना पीना हो गए? काका, तें चल देबे का, लाइव मा जाबे? का हो गए? हाँ प्रियांशु, काका तैं लाइव मा जाबे अउ कमेंट करबे। मैं अच्छे घराने से हँव दादी, भले आज तक नइ बोले हँव, पर 10 लाख के ऊपर का लेन देन करथँव दादी। मोर लइका मन लड़ाई होवत हे, तो ओला भी प्रॉब्लम नहीं है भैया, लेकिन ना ओतके करना इसे। का हो गए? रख दूँ तुँहर मोबाइल ला, चल दे। अरे रख मैं बीच में। चल दे, नहीं मिला तुमला मोबाइल, खाना है तो खावा, नहीं खाना है तो मत खावा। चल देबे भैया, ओला सपोर्ट करबे। बिलासपुरिन दीदी का साग? हमर घर सेमी, आलू अउ मटर है भाई। पता नहीं कौन जो मेरे से जलते हैं, जलने वालों को जलने दो भाई। जलत हे ओला जले दे, अउ जला दे जाके, ताकि जल के बर जे एकदम भर भर ले, अउ ठंडी में आगी सेक लीन हमन ह, है ना? आगी तापबो, बरही त जलही त। चल देबे तैं लाइव मा अउ सपोर्ट करबे। मम्मी, पानी दे तो। पानी देना। लइका मन पदो। ये देख पानी है। तो हाथ में ना है, कैसे करो? हाव, हाव, मोर लइका मन ह पदोवत हे, रोवत हे रे। अरे चुप हो जा ना, चुप होबे, देहूँ मोबाइल, ऐसा नहीं दो। कमेंट करो, कमेंट करो भाई, सब कोई कमेंट करो, लाइव वीडियो लाइक कर लिया। नहीं दीपांशी, ये छोटे हे, रखे, तोला का प्रॉब्लम है? जो पड़ाक से तो गाल ला। अब ए में से हटाहा ना, सोच ले, बहुत मारू तुमला मैं। कमेंट करो भाई, कमेंट करो सब कोई। तुम्हार घर सीलिंग हो हे का? आहा। हेलो समीर भाई, हेलो, हेलो, स्वागत है लाइव में। अउ बता, सब बढ़िया? लाइव वीडियो लाइक करा भाई, और नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिया और कमेंट। एसके कहाँ से? एसके भाई, मैं छत्तीसगढ़ बिलासपुर से हूँ। और बताते हैं कहाँ से हो एसके भाई? छत ऊपर है, टीना है भाई वहाँ। हेलो, हेलो समीर भाई, हेलो। अउ बता समीर भाई, सब बढ़िया? लाइव वीडियो लाइक करा भाई सब कोई, और नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिया और कमेंट करा। अब एसके भाई बताते कहाँ से हच? हेलो गौरव भाई, स्वागत है लाइव मा। जय जोहार, जय जोहार भाई, जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। जय जोहार, जय छत्तीसगढ़। गौरव भाई, अउ बता, सब बढ़िया बढ़िया। लाइव वीडियो लाइक करा भाई और कमेंट करो। कमेंट करो, कमेंट करो भाई, सब देखत तो रहिथा, कमेंट नहीं करा लेकिन। ऐसे काबर? कमेंट करो, कमेंट, कमेंट भाई, सब कोई। दीदी, तुमन मंडल होहू, है ना? नाही भाई, हमन ह नई हवन, हम गरीब मनखे हरन, गरीब हन भाई। घनश्याम भाई, अउ बता, सब बढ़िया बढ़िया? का करत हस भाई? खा ना, काबर नहीं खा सकत हस? कमेंट करो भाई, कमेंट, कमेंट। हव, सब बने बने। कहाँ चल दे रहे कका तैं हा? काबर रोथस गा, मत रो। हेलो बबली, हेलो हेलो, स्वागत है लाइव में। अउ बता, सब बढ़िया? कका हाय, प्लीज ओकर लाइव में जाबे और सपोर्ट करबे भाई, और डीपी चेंज कर लेबे। हेलो सुभाष भैया, स्वागत है लाइव में। अउ बता, सब बढ़िया? राम राम, राम राम भैया, राम राम। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? हेलो बंसीलाल भाई, स्वागत है लाइव में। कैसे मोर बटोरी मिली तो नहीं? बंसीलाल भैया, अउ बता गा, सब बने बने? पर जे लाइव में मैं जात हव, मैं जाथव ना, मैं महफिल बना देथव दादी। ये बात तो पता है कका, पता है, पता है, पता है। मोर लाइव में आए हस गा, बहुत सपोर्ट करे हस, पता है मोला। लेकिन डीपी वो सब बात करबे भैया, मतलब मस्त सपोर्ट करबे, लेकिन कका, लेकिन ना डीपी चेंज कर लेबे और नाम चेंज कर लेबे, ठीक है? लेकिन महू ला आके बताबे गा कोन हरस तेला। सॉरी भाभी जी, लाइट तो चल दे रहा है। तो चल दे रहा हूँ, काम करत रहता। अच्छा, काम करत रहे भाई। अब बता करण भाई, का करत हस अभी? का सब्जी हे कका? खाना वाना बना रहा? कमेंट करो भाई, सब कोई कमेंट करो। अउ ज्योति के म जाबे, ब्लॉक करे हे ना, तेला हटा दिए हे। कोई ब्लॉक कर दिए रहिसे, कोई ला ब्लू टिक मिले रहिस ना, तो ओमन ब्लॉक कर रहिसे ही, हटा दिए ज्योति वाला। महूँ हीरो हरों दादी, मोरो जलने वाले हे। अब जाने भैया कका, का साग बनात हस वो? सुभाष भाई, मैं बनात हूँ सेमी आलू मटर। मैं खाना बनात रही हूँ। अच्छा, खाना बना लिए। का सब्जी बनाए हस भाई? करण भाई, का साग रांधे हस? कमेंट करो, कमेंट करो। शुभम भैया, सुभाष भैया, खाना पीना हो गए? कमेंट करो, कमेंट करो भाई। अभी तो दुकान म हूँ। अच्छा, दुकान म हस भाई। हेलो हेमंत भाई, स्वागत हे लाइव म। हाय, हेलो, अउ बता भाई, सब बढ़िया? तो कितना टाइम घर जाबे सुभाष भाई? 9 बजे खाथों। अच्छा, 9 बजे खाथस भाई। हेलो राम भाई, स्वागत हे लाइव म। कैसे हो? हमन सब बढ़िया हन भाई, अउ बता तैं ह, बढ़िया हस राम भैया? काय साग बनाए हस अउ जी? हमन ह बंसीलाल भाई, हमन ह बनाए हवन सेमी आलू मटर। 9 दिन बर आए ओ, 9 दिन बर आए ओ, पहुना बरोबर दाई, हे दुर्गा हे महमाई, 9 दिन बर आए ओ। अच्छा हे, अच्छा हे, अच्छा हे भैया, बने गाना लिखे हस। सुभाष भाई, तैं कमेंट करो भाई, सब कोई कमेंट करो। आप कहाँ से हो राम भैया? मैं छत्तीसगढ़ बिलासपुर से हूँ। हमन अंडा के भुंजिया बनाए हैं। अच्छा, अंडा के भुंजिया बनाए हैं बंसीलाल भैया, बढ़िया। खाना खा लिए ता? शीतल कर शीतला दाई, शीतल कर शीतला दाई हो गे हे बड़ करहई, जिनगी बन गे तमाशा, माँ एक तेरे बस आशा, ओ शीतला दाई। बने गाना हे गा। अउ गाना सुना डर कका। देखा भाई, कोनो ल देवता मत चढ़ाए। किरण भाभी, मोर कैमरा सहन करेगा, कुछ हुआ था तो। कैमरा सहन करेगा, कुछ हुआ था तो। मोर समझ में नहीं आथे करण भाई। नहीं खाना साबुन अब। कमेंट करो, कमेंट करो भाई, सब कोई कमेंट करो। अब तक मोर सिरागे सब सपना, मोर परागे जिनगी बनगे तमाशा, माँ एक तेरे बस आशा, ओ शीतला दाई। बड़े बड़े गाना लिखथस गा। ओ शीतला दाई, ओ शीतला दाई। Thank you काका सपोर्ट के लिए। हमारे गांव में मड़ई, आबे इतवार के। हव, हव भाई, हव बंसीलाल भाई, हव। कौन गांव हरे भैया? डोमेन भाभी जी नमस्ते। नमस्ते भाई, नमस्ते यादव भाई, नमस्ते। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? लाइक करूँगा। लाइक करना तो भाई राम भैया, कितना टाइम लाइक करबे? लाइव ला लाइक कर, लाइव ला लाइक करा भाई। अउ नया होहू तो चैनल ला सब्सक्राइब कर लेहू। मयारू संगी लागे हे। लइका हन, गलती हो जाथे, सब अपराध क्षमा कर दे शीतला दाई। जोड़े के दाई हाथ जोड़े, जोड़े ए गावे खड़े हे, बिगड़ी सबके बना दे ते शीतला दाई। अतका सब रो, हाँ। दुख मोर परागे। कमेंट करो भाई, कमेंट करो सब कोई, ये लाइव ला लाइक करो। कमेंट करो, कमेंट, कमेंट, कमेंट। काका, कैसे सब कोई नहीं आवे? सब कोई कहाँ कहाँ चल देथे? अभी अता पता नहीं है कोकरो। गांव बिरझर दुर्ग, बिरझर दुर्ग। अच्छा, मोर गांव के रेखा दादी तोला बंदन ओ, ए बूढ़ी माई तोला बंदन ओ। अच्छा, मोरे नाव ला जोड़ दिस ए कका। सब मतलब के यारी है दादी। हव गा, लेकिन हमन ह नइ हन गा। रुक ना, रुक ना बेटी, रुक ना। वो दे दो, रोवत हे। मोबाइल में। हमन नई दादी, ओ मन वो। हाँ। मैं कहत हँव, मोही ला कहत हे, का कहत रहे हँव? मत ना, जा, जा, जा। आ ले जा, ले जा। हेलो वासु भाई, हेलो, स्वागत हे लाइव मा। हेलो बहन, हेलो भाई, हेलो, हेलो। अउ बता भाई, सब बढ़िया, बढ़िया? इसने लाइव चैनल में कितने पैसा मिल जाथे? आज हमला तो एको पैसा नहीं मिला भाई। हेलो ईश्वर भाई, स्वागत है लाइव में। प्रणाम मेरी लाडली रेखा दीदी, कैसी आवाज मा लाड बहनी, मैं हा थोड़ा दूसरी दीदी के लाइव पर हूँ मेरे बहनी। अच्छा, जय जोहार, जय छत्तीसगढ़ ईश्वर भाई। ठीक है, thank you भाई लाइव में आए बर। गांव के देहरी म बैठ का रे? आप बतावा भाई, कमेंट करो। लइका मन ला खाना दे देना, लइका मन ह खाना नहीं खात हे भाई, वो मन ह। का चीज? देखने तो लाइव चलत रही, थोड़ा सा बचे हे। चल खिसक जा, जब दाई मोर पथरा के भगवान, कोनो ला तैं झोलिया बनाए, कोनो ला धनवान, तुही ला मैं जानेव दाई मोर पथरा के भगवान। हाँ भाई, सही बोले। पथरा के भगवान कहाँ है? राजकुमार, हेलो राजकुमार भैया, स्वागत है लाइव में। अभी जी हाँ भाई, और बता सब बढ़िया बढ़िया। कहाँ से है राजकुमार भाई? राजकुमार राजस्थान से। ठीक ना। कमेंट करो, कमेंट करो। चलो मैं लाइव बंद करत हूँ भाई। Thank you support करे बर, thank you काका। चलो बाय बाय। लाइव वीडियो लाइक कर लिहा और नया हो ना चैनल ला सब्सक्राइब कर लिहा और नेक्स्ट लाइव मा आहा भाई सब कोई। सुबह के। हाँ, सुबह के। चलो ठीक है, बाय बाय, गुड नाइट काका।